सूरत कुरैश पढ़ेंगे। याद है पिछले साल? बोले है 40 बार, 40,000 बार या 70,000 बार या 1.25 लाख। ये हर साल का पैकेज है। पिछले साल भी जिसने पढ़ा कमाल तासीर मिली, कमाल मिला। हालात, मुश्किलात, परेशानियां, नाकामियां, सख्त तरीन मुकदमात, लड़ाइयां, झगड़े, घरेलू उलझने, हैरत अंगेज तौर पे उसकी शान करीमी कि उससे जो है निजाम बेहतर हुआ। ये सूरत कुरैश यकम सफर से लेकर और कब तक? 12 रबीउल अव्वल। और इसकी 12 रबीउल अव्वल में इख्तितामी दुआ तस्बीह खाने में होगी, और 12 रबीउल अव्वल को तस्बीह खाने में इसका हदिया लाजिम है, वो है दिल खोल के लंगर लाएं और अपने हाथों से तकसीम करें इस सूरत कुरैश को। आप बाकी वज़ाइफ पढ़ रहे हैं, कोई हर नहीं, पढ़ते रहें, और थोड़ा सा उनको बाकी वज़ाइफ को कम करके इसको जरा इजाफा देते हैं, इसको ज्यादा करते हैं। बहुत ताकतवर, बहुत ताकतवर, बहुत ताकतवर अमल है सूरत कुरैश। पिछले साल जिसने भी पढ़ा ना, उसने मुरादें पाई हैं, उसने बरकतें पाई हैं, उसने खुशियां खुशहालियां पाई हैं। अगर सूरत कुरैश आपको याद नहीं है, फौरन याद कर लें, फौरन याद कर लें, मुश्किल कोई नहीं है। मेरे पास ये गुजरात, मीरपुर, कश्मीर, ये पट्टी है, पूरी पट्टी है। इनके फोन आते हैं या मुलाकात करने आते हैं, इनको या वही जबान आती है जो उनकी जबान है इलाके की, पोठोहारी, या फिर इंग्लिश आती है, और इंग्लिश भी ऐसी आती है अंग्रेज की मत मार देते हैं। क्यों? जब इंसान को गरज होती है फिर इंग्लिश याद हो जाती है, फ्रेंच याद हो जाती है, रोमन, सब जुबानें याद हो जाती हैं जब गरज होती है। आप गरज करें कि सूरत कुरैश से चलते चलते याद कर लें, और सही जेर जबर के साथ, और अगर याद है तो किसी को सुना दें कि जी जरा आप मेरी सूरत कुरैश सुन लें, क्या इसके अल्फाज ठीक हैं? अरबी बहुत हसास जुबान है, अरबी बहुत हसास जुबान, बहुत हसास जुबान है। मैंने एक फैसला किया, जरा फैसला सुने। सूरत कुरैश में एक फैसला याद आया। वहां ना मुझे ड्राइवर ने कहा फाराबी, ऐसे नाम आते ही मुझे झटका लगा। मैं कहा हाँ, फाराबी की कब्र यहां है? कहना हाँ, फाराबी। अब माहौल की बात सुनाऊं फाराबी की। बादशाह का महल बन रहा था, तो वजीर को उसकी निगरानी पे बादशाह ने लगाया हुआ था। एक वजीर, बातदबीर को, समझदार। महीनों सालों के बाद, कुछ अरसे के बाद बादशाह आता, महल को देखता, माशाल्लाह ठीक बन रहा। जहां कमी होती, वजीर और बादशाह के दरमियान कोड वर्ड थे, आपस में एक मखरूज जुबान थी जो बादशाह वजीर को कहता, और वजीर के अलावा वहां किसी को वो जुबान नहीं आती थी। बादशाह जब आया तो बादशाह ने ना वजीर से बात की, और वजीर से जिस जुबान में बात की, एक मजदूर खड़ा था, उसी जुबान में मजदूर ने जवाब दे दिया। हैरान, ठीक है। बादशाह को गुस्सा आया कि बादशाहों की जुबान इतनी हल्की कर दी तू मजदूरों के साथ बोलता है, और तूने मजदूरों को भी जुबान सिखा दी। वजीर ने कहा हुजूर ये कोताही मुझसे नहीं हो सकती, आपके राज को कभी मैं फाश करूं। बादशाह तलवार निकाल रहा था, तो वजीर के अंदर एकदम ख्याल आया कि इल्म का जो समंदर है और उलूम का माहिर है, बेशुमार उलूम का, वो तो अबू नसर फाराबी है। ये तो नहीं, हालांकि फाराबी ना। फाराबी का मिजाज ये था, बादशाहों से हट के रहता था, मजदूर बनता था। इल्म का समंदर, सितारों का इल्म, सियारों का इल्म, केमिस्ट्री का इल्म, फिजिक्स का इल्म, जमीन का, अजीब इल्म थे उसके पास। बादशाह फौरन ठंडा हो गया, कहने लगा तू हमारे साथ रह जा, तेरी मेहरबानी। कर नहीं बस हम फकीर हैं, हमें अपने हाल पे छोड़ दें। बादशाह ने बड़ी मिन्नत जब की, वजीर ने मिन्नत की, तो कहने लगा चलो ठीक है, मेरी एक शर्त है, एक शर्त है। उन्हें क्या? कहने लगा मैं बैठूं, उठूं, जहां जाऊं, जैसे करूं, मुझे मना नहीं करेंगे। उन्होंने कहा ठीक है, अस्सलाम वालेकुम, मैं जा रहा हूं। उन्हें क्या? उन्हें कभी तो वादा नहीं किया आपने? कभी तो वादा किया? बादशाह की सिपाही पीछे आ गई, इसी कश्मकश में उस बेचारे को मार दिया। अबू नसर फाराबी का वहां मैंने मजार देखा, बड़े मोती हैं वहां, तो दिन चाहिए और दीवाने चाहिए, बस दिन और अब मेरे साथ दीवाने थे सारे, बाबे बूढ़े चल रहे हैं, और अल्लाह का खजाना देखें, अल्लाह गैब से ताकत, कुव्वत, एनर्जी, और माशाअल्लाह चल रहे हैं। हमें डरा रहे हैं, वहां ना जाओ, वहां ना जाओ। अल्लाह की रहमत देखें, अल्लाह ने हर जगह फिराया, हर जगह दिखाया, और हर जगह का पानी पिलाया। अल्लाह का निजाम देखें। तो मेरा मशवरा है कि सूरत कुरैश के सफर के महीने को जरा कैश कर लें और फिर ऐश कर लें। ऐश कर लें, पहले क्या करें? कैश, फिर क्या करें?
तो कैश करने में थोड़ी सी तवज्जो दे दें, बस इसको पढ़ना शुरू कर दें। टारगेट बनाए कि मैंने यकम सफर से कब तक 12 रबीउल अव्वल तक इसको 1.25 लाख पढ़नी है। चलो 1.25 लाख नहीं पढ़ सकते, 70,000 दफा, 70,000 दफा नहीं पढ़ सकते, चलो 40,000 दफा। हमारे एक साहब हैं, उनको हाजी साहब कहें तो बहुत खुशी होती है, हाजी साहब कहें तो हाजी साहब कहने लगे कि मैं छोटा सा था ना, मेरी दादी अम्मा जो है वो एक बोतल होती थी नमक मिर्च वाली, ये जैसे सोडे की बोतल है ना, एक नमक मिर्च वाली बोतल होती थी, स्ट्रॉ नया नया आया था, स्ट्रॉ ये बोतल के अंदर जो पाइप डालते हैं। तो मेरी नानी दादी नानी नहीं, वो अंगूठा दे के बैठती थी गैस ना निकल जाए, कहने लगा पी के ना, ऐसे देखती थी, कह रहे नहीं तुम निका जाएगी क्या ना पी सकते तू छोटा सा है नहीं पी सकेगा, कहने फिर पी लेती। हालांकि मैं छोटा सा वैसी 4-5 बोतलें पी जाता था, दादी अम्मा को एहसास था नहीं पी सकेगा, कहने लगा मेरी बोतल पे नजर लगी हुई है, फिर देखती फिर पी लेती, गैस अंगूठा अंग रखा हुआ गैस ना निकल जाए। फिर जब एक घूंट बच जाती तो कहते हाँ अब तो ये पी ले। आप भी ऐसे हैं, आप कहेंगे कि हम छोटे से हैं, नहीं कर सकेंगे, नहीं, आप तो 5-6 बोतलें पीने वाले हैं। क्या ख्याल है? जिस दौर में ये बड़ी बोतलें नहीं आई थी, हमारे यहां एक साहब थे, डिस्पेंसर थे, उनको शाह साहब कहते थे, उनके साथ तय होता था डाला कौन पिएगा पूरा 12 बोतलों का। फिर वो कहता था अगर मैं 2 पी जाऊं, 2 डाले फिर पी जाऊं, तो उन्होंने कहा फिर ये इनाम है। तो वो फिर वहीं खड़े खड़े बेहतरीन अंदाज में 2 डाले बोतलों को पी जाते थे। अब तो बोतल भी छोटी हो गई है, पहले बोतल भी बड़ी हो गई थी। तो कौन करेगा ऐश? हाथ ना खड़ा करना, दिल के सौदे करो। हाथ खड़े करने से मुराद है हमारे सारे हाथ खड़े हैं ना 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 ये ना कि हमारे हाथ खड़े हैं, हम नहीं पढ़ा जाता। मैंने बैत किया, शेख साहब थे, मैंने कहा 3 तस्बीहात कर लीजिएगा शेख साहब, एक तस्बीह दरूद शरीफ की, हमारी जो बैत की तस्बीह है, एक तीसरे कलमे की, एक इस्तिग़फ़ार। कहने लगे पीर साहब मुझसे ये कैसे पढ़ा जाएगा, यही लफ्ज है। मैंने कहा अल्लाह खैर करेगा, आप करेंगे इंशाअल्लाह। तो आलम फिर ये हुआ अरबों सूरत कुल हुवल्लाह, अरबों सूरत दरूद पाक और अरबों कलमा और अरबों उन्होंने पढ़ा। शेख मुनीर हुसैन उनका नाम था, शेख मुनीर हुसैन रहमतुल्लाह अलैह। अरबों, अच्छा मैं उनको फौत हो गया ना, मैं उनके घर ताज़ियत के लिए गया। मैंने कहा वो तस्बीह कहां है जो वो पढ़ते थे? वो तस्बीह लाए, मेरे साथ एक साहब बैठे थे, तस्बीह कहते मेरे हाथ में आते ही मेरा दिल जारी हो गया, कल्ब जारी हो गया, और हाथ तस्बीह खुद ब खुद पढ़ रहा है, मेरा कल्ब जारी हो गया खुद ब खुद। इस पे अरबों पढ़ा हुआ था। कहते थे कई धागे इसके गल गए हैं, फिर मैं और धागा मजबूत से मजबूत डालता हूं। मुझसे गलती हो गई, मैंने वो उनका खत आता था मेरे पास, मुर्शिद को खत लिखते थे कि मेरे इतने करोड़ ये पढ़ लिया, इतने करोड़ ये पढ़ लिया, लाखों की नहीं थी, करोड़ों की। मैंने वो गलती से खत रिसाले में छाप दी। मुझे आज भी याद है, खत आया, तुझे पता है मैं अमान हूं, और अगर अगो लफ्ज का डेवा वाल मैं हैवान हूं, ये तुम खत लिखते हो, इतने झूठ बोलते हो अबकरी वाले। और गलती मुझसे हुई कि बर्तन छोटे, भांडे छोटे, ज़र्फ छोटे, और मैं वो खत मैंने खुद कहा गलती हूं, मैंने कहा ये अबकरी में छाप दो, पता नहीं कौन से सान की बात है। अगर ऐश करना है तो फिर मैं सूरत कुरैश की इजाजत दूं, और नहीं करने फिर तेरी मर्जी। एक बात बताऊं, सूरत कुरैश नस्लों तक चलती है, नस्लों तक। मेरी बात याद रख, खुशकिस्मत है जिसकी जुबान पे सूरत कुरैश चढ़ गई है, खुशकिस्मत है जिसके ऊपर सूरत कुरैश आ गई है, खुशकिस्मत दिल है जिसके ऊपर सूरत कुरैश गालिब हो गई है, खुशकिस्मत घर है जिसके अंदर सूरत कुरैश पढ़ी जाती है, खुशकिस्मत कबीला है जिसमें सूरत कुरैश पढ़ने वाले हैं, खुशकिस्मत जुबान, घर, दिल, जिस्म जहां सूरत कुरैश जारी होती है वो खुशकिस्मत है। और फिर मैंने एक लफ्ज अर्ज किया, ये नस्लों में चलती है, नस्लों में चलती है सूरत कुरैश। आपको याद है, जो बंदा खाने के बाद खाने की दुआ पढ़ ले, अल्हम्दुलिल्लाह भी खाने की दुआ है, और भी दुआएं हैं, और एक बार सूरत कुरैश पढ़ेगा, अल्लाह पाक जल्ला शानु खाने को जहर नहीं बनाएगा, सेहत बनाएगा, खाने को बीमारी नहीं बनाएगा, सेहत बनाएगा। खाना कोलेस्ट्रोल, यूरिया, यूरिक एसिड, शुगर, ब्लड प्रेशर, फलां फलां नहीं, अल्लाह उसको सेहत बनाएगा जो एक बार पढ़ेगा। और उस खाने से जो ताकत मिलेगी, अल्लाह उसको नूर, नूरानियत, रूह, रूहानियत, इबादत में खर्च कराएंगे जो एक बार पढ़ेगा। और जो दूसरी दफा पढ़ेगा खाने के बाद, अल्लाह उसके दस्तरखान को वसी करेगा, उसका खाना देगा, और
खुदा लाजवाब खाने और रिस्क बेबहा हो जाएगा, और लाजवाब खाने होंगे, दस्तरखान वसी होगा, रिस्क बेबहा हो जाएगा। और जो तीसरी और आखिरी दफा खाने के बाद सूरत कुरैश पढ़ेगा, अल्लाह उसकी 7 नस्लों को खिलाएगा भी सही, पिलाएगा भी सही, पहनाएगा भी सही। ये तो खाने के बाद सिर्फ 3 बार की, अगर कोई ज्यादा पढ़ ले फिर बोले। ये तो 3 बार की ताकत है। और जो सफर के महीने में अगर सूरत कुरैश पढ़ ले और तय कर ले कि मैंने सूरत कुरैश पढ़नी है, इसकी ताकत नस्लों में चलती है, नस्लों में चलती है, नस्लों में चलती है। नस्लों से गुर्बत, नस्लों से फक्र, नस्लों से फाके, नस्लों से फकीरी, नस्लों से ये जिंदगी नस्लों में चलती है। इसकी ताकत नस्लों में चलती है। फक्र, फाके, गुर्बत, तंगदस्तियां, बीमारियां, तकलीफें, नाकामियां, मुश्किलात, मुकद्दमात, कत्ल गारत, हालात, तंगियां, तंगदस्तियां, इसकी ताकत नस्लों में चलती है। ये चीजें उनसे नस्लों से खत्म होती हैं। अच्छा, बाज़ औक़ात अल्लाह का निजाम देखें, अल्लाह कहता है तू खादी हंडैया लाई, तूने खा लिया, हंडा लिया, बस अब तेरी नस्लों के लिए मैं अगला निजाम बनाऊंगा। बंदा पढ़ रहा होता है, कहते हैं मौला इतने साल से अमल कर रहा हूं, मुझे तो कुछ नहीं मिला। मेरा अल्लाह कहता है मेरे साथ जो फैसले करेगा वो सच्चे और खरे हैं। मेरी उधारे नहीं होती, नकद होती हैं। तू जल्दी ना कर, मैं तेरी नस्लों में उधारे चुकाऊंगा, मैं तेरी नस्लों को वादे पूरे करके दिखाऊंगा, मैं तेरी नस्लों के साथ सच्चे मामले करके दिखाऊंगा, मैं तेरी नस्लों के साथ सच्ची जिंदगी का सच्चा निजाम बना के दिखाऊंगा। तो परेशान ना हो। ये फैसले नस्लों के साथ चलते हैं सूरत कुरैश के। बहुत कमाल चीज है। मेरा तो मशवरा है कि अगर आप सूरत कुरैश सफर के महीने में, क्या ख्याल है, बोले, सफर के महीने में अगर आप सूरत कुरैश का फैसला कर लें कि सफर के महीने में सूरत कुरैश पढ़ लें। देखो मैं एक बात बताऊं, जितनी भी हस्तियां इस वक्त जिंदगी में मौजूद हैं और जिनके नाम हुए और जिनके नाम पे आज दुनिया जानती है, वो नूरुद्दीन जंगी है, वो सलाहुद्दीन अय्यूबी है, या आले रसूल की बाकायदा और पुरनूर हस्तियां हैं, इन नाम के पीछे अल्लाह का नाम है। और ये वो हस्ती हैं जिन्होंने अल्लाह के नाम को पीठ नहीं की, और ये वो हस्ती हैं जिन्होंने अल्लाह के नाम को, अल्लाह का नाम जाना और अल्लाह के नाम को जिंदगी का साथी बनाया। रब ने उन्हें भी पाला, उनकी नस्लों को भी पाला, उनकी नस्ल दर नस्ल पाला, नस्ल दर नस्ल। इसके साथ वादे हैं, दुनिया में जितनी महंगाइयां, क्राइसिस, हालात हो जाएं, मैं इसको खुशहाल रख के दिखाऊंगा, खुशहाल बना के दिखाऊंगा, बेहतरीन खिला के दिखाऊंगा, बेहतरीन पहना के दिखाऊंगा। क्यों? इसके बड़े वो अमल कर गए थे जिन अमाल पे नस्लों के पलने के वादे हैं। किसके वादे? हाँ, नस्लों के पलने के वादे हैं। नस्लों, अभी की बात बता, मैं उमवी मस्जिद में गया तो जुमे के दिन ना हजूर की शान में अरबी में कसीदे पढ़ रहे थे। जुमे के दिन सारे 9 बंदे इकट्ठे होके कसायद पढ़ रहे थे अरबी में। जब उन्होंने कसायद पढ़ लिए, मेरी जेब में 50-50 हजार लीरे के बंडल मैंने बनाए हुए थे। एक ऐसे करके एक नोट यूं फंसा के बंडल बनाए हुए थे। मैंने सबको एक एक दिया। अभी जब अजान हुई, अजान हो रही थी, मैं साथ खड़े होकर अजान दी। मैंने फिर 50-50 हजार लीरा उन सबको दिया। ये मैं उन्हें जानता नहीं था, वो मुझे जानते नहीं थे। मेरा उनसे न ताल्लुक न तारुफ। इस ताकत ने, वो अल्फाज की ताकत, वो कलाम की ताकत, वो रूहानियत की ताकत थी। अल्लाह कहता है इनकी जेबें भर के दिखाऊंगा, तेरी जेब से निकलवाऊंगा, यूं निकाल। हमने एक बैग रखा हुआ था कंधे पे, उसमें सारे नोट भरे हुए थे। अच्छा, करेंसी चेंज करने वाला खुद यार बन गया। वो हैरान था, आते हैं इतने लाखों लेके चले जाते हैं, करोड़ों लेके चले जाते हैं। उसने नाम याद कर लिए, अरब था। एक नाम तेरा ये है, तेरा नाम ये है, तेरा नाम ये है। हाँ जी, आज रेट क्या है? आज जो आलमी रेट होता था उसके मुताबिक करेंसी वो देते थे और फिर बैग खाली हो जाता था। और मैं कहता था भाई पैसे, उन्हें भी ख्याल करें जी, पैसे आज के खत्म हो रहे हैं, कल फिर नई कहानी चलाएंगे। कौन खिला रहा? ये नस्लों को अल्लाह ऐसे खिलाता है। मुझ जैसा बंदा जो सखी तो सखी, सखावत की मुझे हवाई ना लगे, उस जैसे बंदे की जेब में ऐसे उड़ते थे, हाथ में आते थे, यूं चुप करके मुट्ठी में दे और चल। अल्लाह मल्ला बैग एक बिस्तरा थे, एक बैग, चल भाई जा। दुआए काब, जिनके बारे में मैं कहा करता हूं कि हजरत काब जो है असल में यहूदी थे और फिर मुसलमान हुए
اور انہوں نے کہا ہم تجھے چھوڑیں گے نہیں، تجھ پہ وہ جادو کرتے ہیں۔ حضرت کعب فرماتے ہیں اب یہ الفاظ کعب کے ہیں، میں اس لیے بیان کر رہا ہوں ورنہ کسی بڑی ہستی کے لیے لفظ میری زبان ساتھ نہیں دیتے، کیونکہ حضرت کعب نے فرمائے ہیں اس لیے میں لفظ کہہ رہا ہوں جو اب کہنے لگا ہوں، ورنہ بڑی ہستی کے لیے لفظ میری زبان ساتھ نہیں دیتی۔ فرماتے ہیں اگر میں یہ دعا نہ پڑھتا تو جادوگر مجھے گدھا بنا دیتے، اور ایک روایت میں ہے نعوذ باللہ جادوگر مجھے کتا بنا دیتے۔ دعائے کعب اعوذ بوجہ اللہ العظیم الذی لیس شیء اعظم منہ، یہ دعائے کعب ہے، آج بھی ایسے ہی ہے۔ تلوار ہے کاٹ کے رکھ دیتی ہے جادو اور جادوگروں کو، تلوار ہے کاٹ کے رکھ دیتی ہے نٹ کی دنیا کو، تلوار ہے کاٹ کے رکھ دیتی ہے غلاظت اور خباثت کی دنیا کو، تلوار ہے کاٹ کے رکھ دیتی ہے وسوسوں اور خیالوں کو، تلوار ہے کاٹ کے رکھ دیتی ہے اللہ کے غیر کو، اللہ کے غیر کو۔ ان کی ہستی پہ، ان پہ جا کے میں نے یہ دعا پڑھی، کعب بن احبار کے مزار پہ گیا، ان پہ دعا پڑھی اور میں نے عرض کیا شیخ اجازت دے دیں اس دعا کی، میں نے 2 دفعہ پڑھی، 1 دفعہ پڑھی پھر پڑھی، اجازت دے دیں اس دعا کی مجھے بھی اور میرے سننے والوں کے لیے۔ آپ سننے والے پوری دنیا میں جتنے سننے والے ہیں ان سب کے لیے اجازتیں لے کے آیا ہوں۔ کعب بن احبار، میں ان سب کے لیے اجازتیں لے کے آیا ہوں۔ کعب بن احبار بہت بڑی ہستی، بہت بڑی ہستی، اور یہ دعا چاہے نہ صرف 1 دفعہ پڑھ لیا کریں صبح شام۔ میری ایک درخواست ہے اور منت ہے اور عرضی ہے اور فریاد ہے اور التماس ہے، اس دعا کو یاد کریں۔ سورۃ قریش، میری گزارش آپ کی خدمت میں ہے، یہ تو 3 بار کا کمال ہے، دنیا پڑھ رہی ہے اور کھانے کے بعد دنیا پڑھ رہی ہے اور مل رہا، اگر آپ تھوڑی سی ہمت اور محنت کر لیں، تھوڑی سی کوشش کر لیں اور ٹارگٹ بنا لیں۔ ایک بات میں اکثر کہا کرتا ہوں، آج دوہرا دیتا ہوں، مجمع نیا آتا رہتا ہے ہمارے پاس بہت زیادہ، اپنی نسلوں کو نا غریب، فقیر، منگتا، بھکاری چھوڑ کے نہ جانا۔ آپ کہیں گے ہمارے بس میں نہیں ہے، میں کہوں گا آپ سچ کہتے ہیں۔ میں کس بنیاد پہ کہہ رہا ہوں یہ لفظ، بنیاد بتاؤں، آپ کا دل ابھی ٹھنڈا ہو جائے گا، آپ درود شریف پڑھیں۔ میں پتہ کس بنیاد پہ کہہ رہا ہوں، اعمال کے ذریعے جو پلنے کا وعدہ ہے نا، اللہ پال کے دکھائے گا، اس وعدے کی بنیاد پہ کہہ رہا ہوں۔ اللہ کا وعدہ ہے میں اعمال کے ذریعے پالوں گا، اعمال کے ذریعے۔ چلو اس پہ ایک قرآن کی ایک میں آپ کو خوبصورت آیت کی تفسیر بتاتا ہوں۔ موسیٰ اور خضر علیہ السلام کا واقعہ ہے۔ ایک دیوار گرنے والی تھی، حضرت خضر نے وہ دیوار کو ٹھیک کر دیا، گر جاتی تو موسیٰ نے پوچھا آپ نے دیوار کیوں سیدھی کی؟ فرمایا اس کے نیچے خزانہ ہے اور بچے یتیم ہیں اور چھوٹے ہیں۔ بچے کیا ہیں؟ بولیں، بچے یتیم ہیں اور چھوٹے ہیں، اگر یہ دیوار گر جاتی ان بچوں کا خزانہ کوئی لوٹ کے لے جاتا۔ کیوں؟ وکانا ابوہما صالحا، ان کا ابا نیک تھا۔ ابن کثیر کہتے ہیں وہ ابا نہیں، 7 نسلوں پہلے والا ابا۔ عجیب بات، میں نے کیا کہا ہے؟ سورۃ قریش سے نسلیں پلتی ہیں، 7 نسلوں پہلے والا ابے کا ابا، ابے کا ابا، ابے کا ابا۔ وہ اس کی نیکی کام کیا آئی؟ اس کی نیکی خزانے کی شکل کام آئی۔ کوئی کبھی نہ سمجھنا کہ نیکی کریں گے جنت ملے گی، جنت کے ساتھ دنیا بھی بنے گی، رزق بھی ملے گا، صحت بھی ملتا ہے، عزت بھی ملتی ہے، راحت بھی ملتی ہے، رونق بھی ملتی ہے، خوشیاں بھی ملتی ہیں، خوشحالیاں بھی ملتی ہیں، زندگی کا نظام بہتر نہیں بہترین ہوتا ہے۔ ہاں، نیکی، رزق، تسبیح، وظیفے، نماز، سجدے سے صرف جنت نہیں، وہ بھی ہے، لازم ہے، وعدہ سچا ہے اللہ اس کے حبیب کا، اور دنیا اور مال چیزیں ملتی ہیں۔ کان ان کا ابا نیک تھا اور خزانہ اگر دیوار گر جاتی، خزانہ بکھر جاتا، لوگ لوٹ لیتے۔ ابھی تم طفل نادہ ہو، کہیں کھودو گے دل میرا، تمہارے ہی لیے رکھا ہے، لے لینا جمع ہو کر، جب یہ جوان ہوں گے نا پھر خزانہ ملے گا۔ اللہ ایسے کھلاتا ہے، پھر نسلیں پلتی ہیں، نسلیں پلتی ہیں، اور نسلیں پلتی ہیں اور خوب پلتی ہیں۔ ابھی ان کا پیغام مجھے ملا، انڈیا میں ایک بہت بڑی دربار ہے، شاہ عبد القدوس گنگوہی رحمۃ اللہ علیہ کے صدیوں پرانے بزرگ ہیں، اور صاحب کمال عظیم انسان تھے۔ ایک جادوگر نے پوچھا، جادوگر نے ان پہ جادو کیا تو جن آیا جادو کے لیے، کہنے لگے اس کو خود اٹھا کے لیا میرے پاس، میرے پاس جادو کرتا ہے۔ جن طاقتور تھا،
اور ان کے سامنے طاقت کس کی ہو؟ اللہ نے روح کی سمندر اور روح کی طاقت کے شہنشاہ بنائے تھے، جن گردن سے پکڑ کے لے آیا. انہوں نے کہا تو کون میرے تابع ہے؟ انہوں نے کہا وہ تجھ سے بڑی ایک اور ہستی ہے. انہوں نے کہا سرکار یہ بیٹھا اس نے آپ پہ جادو کیا ہے. انہوں نے کہا شرم نہیں آتی تجھے مجھ پہ جادو؟ معافی مانگو، معاف کر دے. لوگوں نے پیسے دیے کہ لوگوں کو پیر صاحب اللہ اللہ سکھاتے ہیں، لوگوں کو اللہ سے ہم گمراہی سکھاتے ہیں، اس پیر کو ہی مار دیں. تو ان کے جو گدی نشین ہیں ان کا بیٹا، اس نے مجھے 500 ریال دیے ہدیہ. میں نے بسم اللہ کر کے لے لیا. جدہ کی بات، ان کے ماموں کے گھر، ان کے سگے ماموں کے گھر میں تھا. وہ بھی تھے، ان کی بھی دعوت تھی، میری بھی دعوت تھی. حج پہ آئے ہوئے تھے اپنی والدہ کے ساتھ. بڑوں کا گھرانہ ہے، بڑے لوگ ہیں. باہر نکلے تو میں نے وہ ہدیہ انہیں دیا 500 ریال کا. مجھ سے کہنے لگے میں نے دیا. میں نے کہا آپ نے دیا؟ اب یہ میں نے دیا، آپ کا تو یہ جذبہ تھا ہی نہیں کہ مجھے یہ فقیر واپس کر دے گا. اور اس کے منہ سے پتہ کیا لفظ نکلا؟ بہت ہیں جائیدادیں، باغات، زمینیں، پراپرٹیاں، مال بہت. وہ اتنا منہ بھر کے وہ لفظ مجھے آج تک یاد ہے. منہ بھر کے سمجھ رہے؟ اب وہ منہ بھر کے لے جا کہاں سے لاؤں میں؟ لفظ تو لے آیا ہوں، لے جا میرے پاس نہیں ہے، کیفیات میرے پاس نہیں ہے، جذبات میرے پاس نہیں ہے. بہت ہے. انڈیا میں جتنی غربت ہو، پاکستان میں جتنی مہنگائی ہو، دنیا میں جتنا کچھ ہو، ارے نسلیں پلتی ہیں اللہ والے یار، نسلیں پلتی ہیں. کیش لے لیں اور پھر آپ بھی عیش کریں اور انشاءاللہ نسلیں بھی عیش کریں. میں تو منتیں کر رہا ہوں. بولیں کیا خیال ہے آپ کا؟ کیسے لیں گے اور کس طرح لیں گے؟ سورۃ قریش یاد نہیں؟ فوراً یاد کریں، فوراً یاد کریں. اور سورۃ قریش میں کہیں زیر زبر میں کمی، فوراً یاد کریں. اور 2 دعائیں یاد کرنے کے وعدے تو آپ نے کیے ہوئے ہیں. 2 دعائیں یاد کرنے کے وعدے تو آپ نے کیے ہوئے ہیں. فیصلہ کر لیا سورۃ قریش لے لیں، کچھ پالیں، زندگی کی پتہ نہیں کب شام آ جائے. تو اس لیے میری منت بھی ہے، میری درخواست بھی ہے کہ اپنے لیے اور اپنی نسلوں کے لیے اللہ سے خوشحالی کے دروازے کھول لیں. صرف 2-2.5 سالوں میں جتنی مہنگائی کا طوفان آیا ہے، 2-2.5 سالوں میں کبھی سوچا تھا کہ چیزیں اتنی مہنگی ہوں گی؟ تو اس لیے ایک وقت آئے گا، سن لیں میری بات کو غور سے، میری طرف دیکھیں، سن لیں میری بات کو. فرمایا ایک وقت آئے گا کچھ نہیں ملے گا، کھانے کو، پینے کو، پہننے کو. لوگ اللہ کہیں گے، پیٹ بھر جائے گا. اللہ کا نام کہیں گے. آج وہ وقت آ رہا ہے، ہر چیز بتا رہی ہے کہ ہماری پہنچ سے دور ہو رہی ہے، ہماری پہنچ سے دور ہو رہی ہے، ہماری پہنچ سے دور ہو رہی ہے. آج وقت آ رہا ہے اور وہ وقت آ گیا ہے کہ اللہ کے نام کے علاوہ زندگی میں گزارا نہیں. اللہ کا نام ہوگا تو زندگی کا نظام چلے گا، ورنہ نہیں چلے گا. یہ چھوٹی چھوٹی چیزیں، چھوٹے چھوٹے موتی، اور میں یہ نظام لے آتا ہوں، لاتا ہوں باقاعدہ، جو صدیوں سے بزرگوں کے تھے، تہے در تہے دب گئے، وہ نکال کے لاتا ہوں. کیوں؟ آج سے صدیوں پہلے حالات اتنے نہیں تھے جتنے اب ہیں. صدیوں پہلے نہ اتنے انسان تھے، نہ آبادی تھی، نہ مسائل تھے، نہ زندگی کی مشکلات تھی، نہ الجھنیں، نہ پریشانیاں تھیں. کیا نہیں تھیں؟ صدیوں پہلے نہیں تھیں. اس وقت کی ضرورت تھی. تو سوچیں آج کتنی سخت اور سخت ترین ضرورت ہے. آج کتنی سخت اور سخت ترین ضرورت ہے. آج صدیوں پرانا نظام، تو اس وقت یہ ضرورت تھی. آج تو اس لیے یہ چیزیں ہماری زندگی کی ضرورت ہے. اور اگر ہم ان چیزوں کو توجہ سے کریں گے نا، ان چیزوں کو توجہ سے کریں گے، اس سے کیا فائدہ ہوگا؟ اس سے ہماری نسلیں پلیں گی، برکتوں کے دروازے کھلیں گے، روح کے، روحانیت کے دروازے کھلیں گے. عیش چاہیے نسلوں کا انشاءاللہ. اللہ چاہے رزق حلال طیب طاہر کے ذریعے عیش کروا دے. ضروری ہے کوئی حرام کے ذریعے بھی عیش ہوتے ہیں. اللہ حلال کے بڑی بڑی ہستیاں، امام حسن، سبحان اللہ، اللہ نے بڑا